सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र, गुजरात, गोवा के तटीय क्षेत्र में निसर्ग तूफान के खतरा। अरब सागर में उठल हे सदी के सबला बड़का तूफान। 100 से 120 किलोमीटर तक चल सका है तेज हवा। एनडीआरएफ के टीम सभी जगह पर तैनात। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भारतीय उद्योग परिसंघ के सालाना बैठक के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए संबोधित करित कहलन कि भारत हासिल कर सका है आर्थिक वृद्धि। आउ उ भी कहलन कि भारत बन सका है आत्मनिर्भर भारत। देश में कोरोना मरीज के संख्या 2 लाख के आसपास पहुंच चुका है। अबले यहाँ कोरोना मरीज के संख्या 1,99,910 तक पहुंच गया है। कोरोना से अबले 5,615 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 95,998 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। माने यहाँ ठीक होवे के दर लगभग 50% है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 4,094 तक पहुंच गया। अबले यहाँ 24 आदमी के मौत होलक है त 1,803 आदमी कोरोना के मात भी दिलका है। दिल्ली के एलजी अनिल बैजल के दफ्तर में काम करे वाला 13 गो लोग कोरोना पॉजिटिव पावल गलन है। जुलाई में संसद के सत्र चलावे लेल मंथन जारी है। सुप्रीम कोर्ट में कामकाज शुरू करे लेल वकील सभे के राय मांगल गए है। श्रीनगर में पार्क आउ बाग बगीचा खोल देवल गए है। दिल्ली हिंसा मामला में ताहिर हुसैन के बनावल गए है आरोपी। 4 सीट में उमर खालिद के नाम भी शामिल है। बिहार विधानसभा चुनाव के तैयारी शुरू कर देवल गए है। मुख्य निर्वाचन अधिकारी एच.आर. श्रीनिवास बिहार के सभी जिला के जिलाधिकारी और एसपी से वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए बातचीत कैलका। आसाम के बराक घाटी स्थित हैलाकांडी, करीमगंज और कछार जिला में भारी बारिश के चलते जगह जगह पर भूस्खलन होए लगे। अबले भूस्खलन से 21 आदमी के मौत के खबर है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आज मुजफ्फरपुर में करतन जॉर्ज फर्नांडिस के मूर्ति के अनावरण। दुनिया में कोरोना मरीज के संख्या 64,55,000 तक पहुंच गया है। अबले कोरोना से दुनिया में 3,78,069 आदमी के जहां मौत हो लगे, वहीं 29,30,682 आदमी कोरोना के मात भी दिलका है। भारतीय नेपाल सीमा के सील कर देवल गया है। पीओके में देखल जा रहा है चीनी सेना। अमेरिका में प्रदर्शनकारी सभे के ट्रंप के चेतावनी, कहलन कि हिंसा न रुकल तो वो सेना उतार सका था। उन्हें ह्यूस्टन के सेना चीफ कहलन कि ट्रंप निमन सुझाव न दे सका था तो कम से कम अपन मुंह तो बंद रख ही सका था। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के देलन G7 सम्मेलन में शिरकत करे के न्योता। गया जी के डीएम कहलन कि बिना मास्क पहनले ग्राहक के दुकानदार सभे सामान कोई भी कीमत पर न देता। वंदे मातरम मिशन के तहत गया हवाई अड्डा पर ढाका से 169 आओ दमाश से 98 प्रवासी गया पहुंचला। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज के धड़ाक बल्लेबाज क्रिस गेल कहलन क्रिकेट भी नस्लवाद से परेशान है। ऊ कहल का अश्वेत होवे के कारण वो भी बहुत कुछ झेलन है। भारत रत्न ले महिला हॉकी टीम के कप्तान रानी रामपाल और टेबल टेनिस के स्टार खिलाड़ी मनिका बत्रा के नाम के भी अनुशंसा कैल गए है। पुर्तगाल फुटबॉल लीग जल्दी बहाल हो सके है। और जहां तक मौसम के सवाल है, केरल में मानसून आ चुकल है। 2-3 दिन बाद गोवा में भी मानसून पहुंचा। महाराष्ट्र, गुजरात के तटीय इलाका में पानी बरस रहा है। जहां तहां इन्हें भी पानी बरसित है। आसमान में बदली है, गर्मी से निजात भेटाई है। और चली चली अपने सभी से हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि कोरोना से बचे ले उपाय करते, बेसी से बेसी घर में रहते, बाहर निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और बिना मास्क निकल ले तो बाहर निकलवे न करते। और चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।